ये ले। हाँ, चलो, चलो, कैमरा लाना, कैमरा ला। कैमरा ला, हाँ। हाँ। हो गे चालू कैमरामैन? हाँ, हाँ। हो गे। त आवा, आवा, माने थोड़े तरिया ल बतावा ना, त आदमी मन ला लागे कि हाँ, हमन एहे में आहन के गाँव में। त जय जोहार संगवारी हो। त आज हमर सारंगढ़ जिला बने हे, त हमन गाँव के आदमी मन ला पूछे आन कि तुमन ला कइसे लागत हे। त अभी जाबो हमन ओमन ला पूछे। त देखा अभी तो हमन जाबो, तब पता चलही का होही, ठीक है ना? चला जी कैमरा। आवा, आवा। वो देख, जन बड़ा दिखत हे। आवा, उकरे करा पूछबो। आवा, कैमरामैन भाई। देख, यहाँ कैमरा झन गिर जाही। देख, ये। धीरे धीरे आओ। कैमरामैन तू ही कर रहा, मैं फाल जात हूँ, है ना? आओ गा बाबा, राम राम गा। राम राम बेटा, राम राम। मैं काका से तुम्हार सारंगढ़ जिला बन गे जानत हा? नहीं जानत हा बेटा, कोई नहीं बताइस हे। त टीवी में तो दिखथे गा, तुम्हार घर में टीवी नहीं है का? का करा बेटा, टीवी है लेकिन तार नहीं है। अच्छा, ओ चला। अउ हमन एला पूछना रहिस गा। हाँ। शूटिंग चलत हे ना? हाँ, हाँ, चलत हे। हाँ, हाँ। त हमन न्यूज वाला हन, जानत हा कि नहीं? नहीं जानत हा बेटा। त काला जानत हस कथे हा गा? दतौन घसे गा। दतौन घसे गा। त मैं ये पूछत रहे। का पूछत रहे? कि सारंगढ़ जिला बन गे हे। हाँ, हाँ। त अब तोर बढ़िया लागत हे? का के बढ़िया बेटा, जैसा था वैसा ही है सारंगढ़, जिला बन गया तो क्या हुआ, तरक्की थोड़ी कर रहा है। नहीं करेगा ना सर, अभी तो बना है, धीरे धीरे करेगा। तो हड़बड़ा मत जा, गाँव बाबा। ठीक है बेटा, तू बोल रहा है तो विश्वास है। हाँ, हाँ। देखा मैं का कहत रहे संगवारी हो, गाँव के मन ला पता नहीं है कि सारंगढ़ जिला बन गए, लेकिन हमन काबर, हमन बताए बर तो है। त काका, हमन ला चलो वही करा बात करना, हिरगा रोड में चल, पानी वानी में कैमरा वैमरा गिर जाही, तहूँ गिर जाबे, तौरे जानथस? नहीं जाना बेटा। त एकर का बैठे हस गा? दतौन घसत गा। दतौन टोटी भी घस सकत हस गा। चल, चल। चल, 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 चल। रुक गा, कुला कलन दे, कुला। हाँ, हाँ, हाँ। हाँ। त शूटिंग चालू हो गे ना? हाँ, हो गे। चलो, चलो। त आगे तोला सवाल पूछत हँव। त तोर उमर कतका हे गा? 40 के आसपास। 40 के आसपास। लेकिन एकदम ते जवान दिखथस गा। वही तो कहत हँव बेटा, 40 के आसपास, हाँ। हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। पकड़, पकड़। बाबा। हे, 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 बाबा। डौकरा मन ज्यादा कूदे नहीं। त सब ओई का थोड़ी चलिन छइहां में गा। तुहर गांव बड़ा कहाँ आथे गा? हमर गांव ह सूरज के तीर में हे ना गा। ए, सूरज के तीर में हे, तोला कोन कहिस गा? मैं पहली साइंटिस्ट हुआ करता था। ए, माई के गा, पूरा तोरा, आइसक्रीम थोड़ी है, ते बोल चाबत हस। सॉरी गा, सॉरी गा। हाँ। पहली मैं ना ते वाला सब छोड़ तो, त भूपेश बघेल ला देखे हस ना गा बाबा? देखे तो हाँ बेटा। हाँ, टीवी में ना, टीवी में देखे। चल रे, का बात करत हस रिपोर्टर? हकीकत में देखे हमें, हमर पारा रोज आथे ओहर। दोस्तों, ब्रेकिंग न्यूज, कैमरा चालू है? हाँ, चालू है। तो दोस्तों, ब्रेकिंग न्यूज सुनो कि भूपेश बघेल इनके गांव में रोज आते हैं। डोकरा बाबा के थोड़े पावर ज्यादा नहीं हो जाते? त जय जोहार संगवारी हो। त देखा, उसने कहा थे कि कतका में आथे, समय का है, कहाँ रहथे, कैसे है? अभी टाइम कतका होथे गा? टाइम? कैमरामैन, टाइम कतका होथे? 5 बजे गा। हाँ, देखा, 5 बजे थे गा। 1 बज के 50 मिनट। 1:50 कहा थे। आतेच होही गा, आतेच होही। हाँ, हाँ। वो ये थोड़ी है गा? हाँ, वही छरे, वही छरे, वही छरे, वही छरे, वही छरे, भूपेश ए, देखो, देखो, देखो। त देखा, वही भूपेश बघेल हे गा। हाँ गा, ये भूपेश बघेल हे। ऐसे? ऐसे? सही है। मैं सुना तो तू भूपेश बघेल का? हाँ। गाँव का तो। गाँव की। देखा तो, कैमरा चालू है ना? हाँ, हाँ, हाँ। देखा संगवारी हो, ये भूपेश बघेल है। हाँ, तो मोर नाम है भूपेश बघेल। भूपेश बघेल तू है ना? आधार कार्ड ला देख ले वो। ऐसे? कैमरामैन माइक धरो, माइक धरो, धरो, धरो। भूपेश बघेल। हाँ। माइक दो कैमरामैन। हेलो। त देखा संगवारी, ओमन फालतू आदमी निकल गे। तो असल में गांव के आदमी भी नहीं रहिस काय मोला लागथे। त एको झन गांव के आदमी ल देखत हन, बतावत हन, पूछत हन, है नी? त बंद करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जे फर्स्ट ग्रुप ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, शेयर करे बर झन भुलाहा। त संगवारी हो, एला हमन छोटे से वीडियो बनाए हन कॉमेडी बर। अइसने हमन थोड़े छोटे मोटे कॉमेडी करे कोशिश करे हन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।